अस्सलाम वालेकुम दोस्तों, दौलाव ड्रामे के बारे में अॼु तव्हांजे लाइ हिकु वॾी ख़ुशख़बरी अची चुकी आहे, जेको तव्हांजे अॻु हिन नंढड़ी वीडियो में पेश कंदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा मुंहिंजे यूट्यूब चैनल आमिर जमाल लिखियल लाज़मी सब्सक्राइब कंदा। सब्सक्राइब करण सां को जो बेल न कंदो, काफ़ी असांजी हौसला वधाई थींदी ऐं दोस्तों तव्हांखे वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों दौलाव ड्रामे जो टाइटल सॉन्ग अची चुको आहे ऐं उन जी कहाणी बि अची चुकी आहे। तमामु ज़बरदस्त कहाणी आहे। दोस्तों दौलाव ड्रामे में पाण में जहिड़ा कंदा, मतिलबु उन्हनि जा माण्हू मरंदा त पोइ हिक ॿिए में संग चटी ॾींदा, यानी संग चटी जी का भी क़ीमत न हूंदी दौलाव ड्रामे में। दोस्तों दौलाव ड्रामे खे 28 अक्टूबर ते सूमर जे ॾींहुं यानी हलायो वेंदो। तो इहा कन्फर्म डेट आहे ऐं इहा पक्की डेट आहे। सिंध टीवी वारनि इहा डेट ॾिनी त 28 अक्टूबर ते हलायो वेंदो, यानी सूमर जे ॾींहुं। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं कहाणी बि ज़बरदस्त आहे। दोस्तों सिंध टीवी वारनि 28 तारीख़ ॾेई छॾियो त दौलाव ड्रामे खे 28 तारीख़ ते हलायो वेंदो। दोस्तों हाणे इहा जेके तारीख़ ॾिनी आहे सिंध टीवी वारनि, इहा तारीख़ हाणे अॻिते पोइ ते न थींदो। दोस्तों मूंखे उमेद आहे त तव्हां इंतज़ारु दौलाव ड्रामे जो कयो हूंदो। बहरहाल दोस्तों दौलाव ड्रामे जो डेट चेंज कयो वियो। दोस्तों उन जे करे दौलाव ड्रामो न आयो, छो जो दोस्तों उन जी कुझु एडिट रहियल हुई ऐं कुझु टाइटल सॉन्ग भी रहियल हुई। उन जे करे दोस्तों दौलाव ड्रामे में सिंध जा बेहतरीन अदाकार कम करे रहिया आहिनि। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं दोस्तों दौलाव ड्रामे जी ॿिया स्पेल मुकमिल थी चुका आहिनि तमामु तेज़ी सां। दोस्तों उन जे करे दौलाव ड्रामे जी एपिसोड हलायो पियो वञे 28 अक्टूबर ते, यानी 28 तारीख़ ते हलायो वेंदो दौलाव ड्रामे जी एपिसोड खे। ऐं दोस्तों दौलाव ड्रामे जी 3 स्पेल जी शूटिंग मथे महीने जी 3 तारीख़ ते शुरू थींदी। दोस्तों मूंखे उमेद आहे त दौलाव ड्रामो अव्हांखे पसंदि आयो हूंदो। उन जी तव्हां प्रोमो ॾिठी हूंदी ऐं तव्हां पिक्चरूं बि ॾिठा हूंदव। दोस्तों हेठि कमेंट में ॿुधायो त तव्हांखे दौलाव ड्रामो कीअं लॻो, उन जी प्रोमो। तो असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।